फिल्म चर्चा होता। एगो औरत बाड़ी अपना सैया जी के मनावा तरीके सैया जी देखी है शिव चर्चा कैला से हमारे के उधार ना हुई राजा जी उन्हीं के भीम चर्चा कराई यानी कि भीम चर्चा कराई है सैया जी। देखिए औरत कैसे कहत रही है कौन भाव में कहत रही आज घूमी घूमी करेला पिया हो आज झूठो के खारा चबा आज काहे ना करावेला राजा हो आज भीमा चारा चबा घूमी घूमी करेला पिया हो बेकार चवा घूमी घूमी करेला पिया हो बेकार चवा काहे ना करावेला पिया हो आज काहे ना करावेला राजा हो ये मचारा चवा काहे ना करावेला पिया हो स्थान ना रहे पढ़े लिखे के कहीं अधिकार ना रहे लेकिन वो अधिकार के दिले बा हमरा बाबा साहब कहत रही कैसे कहत रही मनु के विधान में ना रहे साधना हो हम हमारा तिहन के जिहने समाना हो कहाँ तड़ी और आगे आगे पढ़ी लिखी बाता तड़ा आगे जवन पार चवा आगे कहे ना करावेला राजा हो कैसे आगे पढ़ी लिखी बाता तड़ा जवन पार चवा
चले के बाद कैसे अरे जानी तू